प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो संत मन शंकर जी पूछे लगे, महाराज, तोला मुर्दा ज्यादा काबर प्रिय हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जियत मनसे ज्यादा ते मुर्दा प्रेम करथस, तब मुर्दा ज्यादा प्रिय हे तोला जियत मनसे ले। शिव जी कहे लगे, देखो भैया, मोला जियत मनसे ले ज्यादा मुर्दा काबर प्रिय हे, तेकर बात ल समझव। जियत मनसे काम नहीं करे, ते मुर्दा कर देथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान जय। अरे त मरही ते का करही महाराज? मरथे ते तो सांस ल ले नहीं सके। कइसे? सांस ल ले नहीं सके वो। अंगरी ल डोला नहीं सके, मुर्दा का काम करही? शिव जी कथे, तुमन समझत नहीं। कइसे? जियत ले आदमी 100 झन ल राम राम नहीं कहवा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मनसे हा 100 झन ल हिरदय ले राम राम नहीं कहवा सके। अउ उही आदमी मरन दे, हजारों आदमी गांव भर के लई छीतत राम राम, वहां मसान गड्ढा तक जाथे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। क्या बात है सर, क्या बात है सर। कइसे? त जियत में मनसे काम नहीं करे, ते मुर्दा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मुर्दा का काम करवाथे? राम के नाम लेवाथे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। त मुर्दा प्रिय नहीं हे भैया, राम के नाम प्रिय हे। अब एकरे सेती अभिषेक हो रथे राम के नाम के ना, एकर सेती वो लेसा जथे तब ले ओकर चिता के राख ला मैं चुपर देथंव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये कारण हे चिता के राख चुपरे के शंकर जी के। तोला प्रिय का चीज हे? राम के नाम। अउ शिव जी पुजारी हे, अउ राम के नाम नहीं लेथस ना, त ते शिव भगत नहीं बन सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के पुजारी हे, अउ शिव जी के नाम नहीं जपे नहीं, त ते राम के पुजारी नहीं हो सकस। बाबा तुलसी रामायण में लिखे हे का, उसने भगत ला बंचक भगत कहाए राम के। दाई मन गारी देथे, "ए, बंचक हे," अइसे कथे नहीं। तइसने राम के पुजारी त शिव जी के नाम जपना जरूरी हे। शिव जी पुजारी आ, हे नहीं, तो राम के नाम जपना जरूरी हे। एक दूसरे के संपूरक देवता हे, उमे भेद नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन उदाहरण दे दे हे बाबा तुलसी रामायण में, रामेश्वर की स्थापना करिस कोन ह? भगवान राम। अउ रामेश्वर की स्थापना करिस ना, त संत मन पूछिन, प्रभु, अभी शिवलिंग की स्थापना करे तेकर नाम रामेश्वर काबर धर दे गा? त राम जी कथे, देख भाई, मोर इष्ट देवता शिव जी हरे, शिव जी मोर इष्ट देवता हे, अउ राम के इष्ट के नाम रामेश्वर होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के इष्ट देवता के नाम रामेश्वर। शंकर जी पूछिन, महाराज, अनेक नाम हे, लेकिन रामेश्वरे नाम काबर पड़ गे तोर? हे नी? त शिव जी कथे, राम मोर इष्ट हे, एकरे सेती मोर नाम रामेश्वर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक दूसरे के संपूरक देवता। शिव अउ राम में जे भेद करिस ना, तो राम भगत नहीं बन सके, ना शिव भगत नहीं बन सके। एकरे सेती भगवान के कथा में राम के नाम जरूरी हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे। एकरे सेती शंकर जी अजर अमर हे दादा। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार। मन ताली बजा के भजन करना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। बोले लागी का? कई झन ये चलथे, ये नहीं चले। तब उसने थोड़े बड़ी दाई हो। ताली बजाओ, भजन लगाओ। तब मन बल करो, दादा मन मन हिच गई। हम एक मन भजो, वहू मन तो आहे कहीं। सब ला ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। रामा रामा। हमन ला स्वर्ग जाना हे का वो? अरे, वो कनी भगवान बर हाथ ला बने टांगव, सब ला ताली बजा। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी हो, ए बहुना बन के आवे। अरे, एक घांव भगवान के नाम लेबे, तेमे तो जग, हाँ, तर जात, हाँ। हमन ला तीन-तीन दिन के समय मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन क्रम बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। तो भगवान के कथा म आथव ना, त चतुराई त्याग के आना। तो चतुराई नहीं चले भगवान के कथा कर। कतको ते चतुरई होबे, कतको ज्ञानवान होबे, लेकिन भगवान के कथा चलत हे ना, ओकर ज्ञान बघारे के नहीं होय। वेद पुराण बतात हे, जो भाव से कथा सुनत हस, उही भाव से भगवान ला समर्पण हो जा, तब भगवान की प्राप्ति होथे दाई ददा। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव पुराण में पहली प्रथम कथा हे शिव पुराण, अउ शिव जी कथा सुने से का प्रभाव पड़थे, हे नहीं? जीवात्मा गति का हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समुद्रवर्ती तट में एक वास्कल नाम के गांव रहा, वास्कल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वास्कल ग्राम में एक ब्राह्मण निवास करे हे, ब्राह्मण के नाम हे बिंदुक, अउ पत्नी के नाम रहा चंचुला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाम्हन घर जनम धरे, हे नी? ब्राह्मणी बड़ा कर्मकांडी, भगवान के भजन कीर्तन करई। अउ बाम्हन कइसे हे दादा? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। वास्कल नाम के गाँव रहा, अउ गाँव रहा, ब्राह्मण निवास करे हे। ब्राह्मण के नाम हे बिंदुक, अउ पत्नी के नाम चंचुला, हे नी? ब्राह्मण घर जनम जरूर धरिस, लेकिन वो वेद पुराण नइ जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जुआरी होगे, शराबी होगे, पर नारीगामी होगे, ब्राह्मण बड़ा भक्तिन गा, भगवान के आराधना करइया। कइसे? हाँ, माता मन अब्बड़ भक्तिन हे, अउ तुंहरे मन के, हाँ, पुण्य प्रताप से दुनिया चलत हे। नानमुन बात हे गा, ये जोड़ी जांवर बनात हे नी, त भगवान ह बिरला आदमी बने जोड़ी दे हे। तहां नान पीटे के मैं बता देत हंव, हम दुनिया घूमत हन, देखत हन। त काकरो घर पति बने उपास धास वाला हे, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, तोर से तीर रबो, हमन मरबो, लांघन, हमन बोजबो। कई झन पति बने उपास धास हे, त पति अजरही। काकरो घर पत्नी बने पूजा पाठ वाला हे, हे नी? पूजा पाठ करत हे माता मन, त पति अजरहा हे। जे दिन आज करवा चौथ रहूं वो, तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। वो छन्नी मन्नी धर के छत में चघे हे, अउ वो दोधा वहां भट्ठी परे। तब उसने बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक घर में उपास नहीं एको झन, चाहे माता मन हो, पिता हो, त लइका मन हो, उपास धास करत हे त सबो बर का? कइसे? ते भले उपास झन रह दादा, लेकिन ओकर उपास धास ला बिगाड़ तो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने आदमी पाबे, अपन भले व्रत उपास नहीं रह सके, लेकिन वो दूसरा के उपास ला बिगाड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में एक झन उपास धास हव ना, भगवान के पूजा पाठ करत हव, हाँ, त सबो झन बर ए दादा, विश्व कल्याण बर ए कथा होथे। अभी 3 दिन बर कथा होथे, त धतुरत बर ए का? अब मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथा। ये कथा होथे ते धतुरत बर ए का? नी हो। कइसे जिला बर ए, जांजगीर चांपा बर? नहीं, विश्व बर, विश्व कल्याण। हमन जियत हन ते मन तो तरबे करबो, जे मन मर गे तहू तर जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पावर हे दादा, तब कथा करवात हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण नंबर के जुआरी शराबी पर नारीगामी होगे। ब्राह्मणी, हाँ, रामगढ़ के देखत रहा हे, अउ शराबी जुआरी का समय आधा रात के आय अजरहा। मन मउहा पी के। कइसे? आय, कपाट ला खटखटाय, खोल दरवाजा, मर गई क्या? अइसे कहा। वो नखरा बतात हे। अब खोले दरवाजा ला, टेंक। लकड़ी वाला उसने बात हे, अइसे पेलबे त टेंक, लकड़ी वाला। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं, बों, भड़ांग। हमन नइ जानतेन, हमर जंगल डहर उसने टीपा कपाट लगथे गा। अउ रात के कथा होही त बिहनिया चाहा पिए बर बलई नहीं गा। चल महाराज, हमरो घर चाहा पी लू। चल भाई, चल देथन। जइसे गेन त ये मन खुसर गे, मैं जात रहेंव तब तो जन टीपा खइरपा देवा गे। आन महाराज कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। त टीपा के कपाट में पालिश में लिख दे रहा हे घर वाला। का लिखे हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा रहा हे। अउ सही में खुसरे बर पेले, पहिली पेले चीं, अउ दबाए त पों, छोड़ दे भड़ांग। ये ददा रे, मैं उती जाने टीपा तीन किसम के बात हे। अउ लकड़ी वाला एक एक घांव टें कथे। ब्राह्मणी खोलिस कपाट ला गा, अउ खोलिस कपाट ला तब ब्राह्मण ला कहे लगे, महाराज, ब्राह्मण घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण ला अध्ययन करते, ते रात में शराबी जुआरी तड़ातड़ दे दे गा। हाँ, तड़ातड़ दे दे, हमको वेद पुराण का बात मत सुनाना। लान भोजन खाय, मार खा के ये भात खाय, अउ मार खा के ते भात खाही। बिचारी मार ल खाय अउ सूत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परोसी मन आ कहाय, बहिनी, ये अजरहा बाबा मन झन रहो, है नी? एको दिन तोर मार में तोर प्राण निकल जाही बहिनी, तोर मइका चल देते। ब्राह्मणी चंचला कथे, नी जांव बहिनी। काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं नी जाय सकंव, नी जाय सकंव। कि त एक झन अउ रहा कथे, एला समझाबे त हमी मन ला समझाथे या। रात दिन मार खाय बर आय हन हमन। कइसे? हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सिल लोढ़ा ल पटक देतेंव। कई प्रकार के सोचइया हे। ब्राह्मणी कथे, बहिनी, पति देवता या, अब देवता ल उसने नी कहा, कथे ते मार खा अउ सह, हमन नी सहन। ओकर बर बिहाव हो का गेन का अपन जीव दे देबो का? कइसे? ते मार खा अउ एक दिन तहूं मरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन चलते चलिन गा। ये तो आदत रहा हे बाम्हन के, रोज रोज मंद पी के आय। हाँ। बिहान दिन फेर मंद पी के आथे। दू ठन कुकरी अंडा धरे ते फूट गे। रसा सबो चुचवात। अइसे शराबी जुआरी का हे, जेला पही तेला खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, धोती चिरा गे, बंगाली चिरा गे, अउ घर में आम कहे लगे, "ए, मर गई क्या?" ये कपाट नी खोलिस गा, रात के नी खोलहूं, तहन मारही दई। है नी? खोल दरवाजा, खटखटाय लगे, खोल दिस। हाँ, वो तो मारे गा गरु गाय सही। हाँ, मार में दरक गे ब्राह्मणी। हाँ, एक दिन अइसे स्थिति आ गे, त अतका नशा हो गे त दूसरा मन घर सूत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक रात बीत गे, दू रात बीत गे, ब्राह्मण के अतका आचरण खराब हो गे, त वह वेश्या मन घर समय बिताय के शुरू कर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म अतका बिगड़ गे ओकर। ब्राह्मण कथे, "हे भगवान, मैं कम से कम वो शाम के शाम तो घर आ जाय, अब तो आबे नहीं करे। जहाँ नहीं तहाँ समय बितात हे, अइसने शराबीपना करते करते वेश्या मन कर समय बितात बितात वो ब्राह्मण के प्राण निकल गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्राण निकल गे तब का करे? अच्छा कर्म तो करे नहीं, ब्राह्मण का जन्म जरूर धरिस, लेकिन वेद पुराण नहीं पढ़िस ओ। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। ब्राह्मण बीतिस ना, त भगवान, हाँ, धर्मराज के कटघरा में खड़े होके चित्रगुप्त कथे, हाँ, धर्मराज कहे लगे, चित्रगुप्त कथे, "काय महाराज?" के ए बाम्हन का पाप करे हे रे? कथे, "जीवन में अइसे कोई पाप नहीं हे महाराज, जेला ए नहीं करे होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन के एको ठन धर्म नहीं निभाय हे, वेद पुराण ल छुए नहीं आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़ना अध्ययन करना तब बड़ दूर के बात हे महाराज, ये बाम्हन हो के वेद पुराण ल छुए तक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुनिया में अइसे कोई पाप नहीं हे जेला नहीं करे होही। एक काम करो, कइसे? एला पिचास योनि में डाल दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला पिचास योनि में डालव। हाँ, पिचास योनि में डाल दिस। विंध्याचल पर्वत में वो ब्राह्मण पिचास बन के भटके लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न खाना, न पीना, कहीं नहीं। भूख लागे त रोए, हवा ल पी जिए, है नी, कंकाल बरोबर शरीर। अब विंध्याचल पर्वत में पिचास बन के, हाँ, भटके लग गे ओ। त जवानी अवस्था हे, अउ जवानी अवस्था में ब्राह्मणी विधवा हो, का करे? भरे जवानी में विधवा हो, भरे जवानी में विधवा हो गे, पति बीत गे, रात दिन पति गलत आचरण करे हे, अइसे ब्राह्मणी घलोक मन ह भटक गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे आदमी संगत परबे नी, उसने, हाँ, रंग ह बदल जाथे कहे। अच्छा संगत करो जीवन में, अच्छा संगत करबे तो रंग ह उसने चघही, अउ गलत के संगत करबे तब गलत संगत पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगत ला बढ़िया बना के राखव दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चार झन चोर रहय कांसीपुरी में, चार झन, चार झन चोर। अउ कांसीपुरी गली आज भी सकरा हे। अभी वो मोदी जी बना हे तो एको कनी चकराइस हे, लेकिन नाने नान तो हे, है नी? कांसीपुरी में हमन कांसी गे रहेन ते समय में नाने नान गली, अब तो सरकार सब बड़े कर दिस, ओला तोड़ दिस, बड़े बड़े बना दिस। कांसीपुरी सकला गली, त तुलसीदास महाराज वो कांसी निवास कर रहा अउ रामलीला देख के आधा रात के आत रहय तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संकरा गली गा, हे नी? अउ ओती ले सीताराम कहत कहत आत हे, एती चार झन चोरहा मन भागत जात हे। चोट्टा मन, अउ अंधियार मन में पाबे चोरहा ल। कइसे? दउड़त जात रहय त भड़ाक ले टक्कर हो गे गा। काकर संग? तुलसीदास संग। त गा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। अब अभी आए तो बता दे, ताली बजाए जा हाथे कर। हे नी, ताली सब ल बजाना। एक्सीडेंट हो गे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास गिर गे, चारों झन चोट्टा मन गिर गे। अउ गिरिस तब कहे लगे चारों चोर, "कोन हे रे हमन ला टक्कर मारिस ते ह?" अब कोन हे रे कहिस तब तुलसीदास खड़े हो गे गा। तुलसीदास कथे, "भगवान, ये आधा रात के मन आत हे, मतलब जरूर चोर हे मन।" तुलसीदास शांत हे। हाँ, बइठ, बइठ जा। कहाँ चल जाही का? हाँ, अब कइसे करबे बहिनी, आज पहिली दिन हे, हे नी? अब एती तेती सेटिंग वेटिंग ला सब ला बनाए लाग। अब जे समझ जा, मैं समय बर्बाद नइ करंव। जतका जल्दी होही, जतका कथा सुंदर तुमन, हे नी? अब काली जल्दी बइठबो 3 बजे, मंझनी मंझना देखे दे, हे नी? अउ सांझ ले होत ले चलही, काबर बाहर गांव के मन घलो कही, आज के तुम्हर बोनस हे, आज के पहिली दिन के तुहिच मन ले डार, जाओ। अउ 2 दिन के फेर आन गांव के मन घलो कही, तो काली राइट 3 बजे हमन कथा म बइठ जाबो, 3 से 6 तक रही कथा, हे नी? हाँ, काली जल्दी आना हे, 2:30 बजे बइठ जाना हे, जगह नइ मिले, मैं बता देथंव। तो वो तो अब्बड़ फोन आत हे नी, काली अब्बड़ आदमी आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसीदास संग एक्सीडेंट हो गे गा, चार झन चोरहा मन, अब एक्सीडेंट होइस नहीं, तब तो कहे लगे चोट्टा मन, "कोन रे हमन ला एक्सीडेंट कर दिस ते ह?" तब तो तुलसीदास खड़े होइस, "भगवान, ये मन वहाँ चार चार झन हे, हम एक झन हन, कोन हे ते ह?" अइसे कहिस त तुलसीदास कथे, "तुमन हरो तइसने महूं हरों," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन हरो न जी, तइसने महूं हरों। त चोरहा मन का कहाथे? या, यहू चोर हे, तइसे लागथे भइया। त जागी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जइसे आदमी रथे नहीं, तइसने दूसरा बारे में सोचथे वो। तुमन हरो, तइसने महूं हरों। अइसे कहिस तब तो कथे, हमन तो चोर हन। यहू चोर हे भइया, त के झन हो तुम्हर पार्टी में? कथे, मैं एके झन हों, हमन तो चार झन हन, त एके झन कइसे चोरात होबे यार? तुलसीदास कथे, बस, ये पक्का चोट्टा चोदत हे मन। त एके झन कइसे चोराबे, तेकर ले हमन पार्टी में शामिल हो जाते। अब तुलसीदास कथे, ले भाई, तुम्हरे पार्टी में रहूं, त ते नवा चोर हस, हमन कइसे चोराथन ते हमर आइडिया नइ जानत हे। त एक काम कर, कइसे हमन चार झन खुसरबो चोरी करे। अउ कोनो आदमी देखबे नहीं, त हम ते सीटी मारबे, सीटी मारबे त हम सब्बो झन भागबो अउ इल्ली भांठा म सकलाबो। तुलसीदास कथे, "दोखहा मोर असन रहत ले तुमन चोरी करबे।" ले तो, अउ जइसे खुसरे चोरी करे ला, जइसे धन दौलत ला रपोटत रहय, ये सर्र के सीटी मार दे गा। ओ पल्ला भागे मन, कहीं चला धरे नहीं सकी। कइसे हो गे वा? घर वाला जाग गे, भइया कुत्ता मारे रथे। अच्छा कर यार, सीटी मार देते कहा। कइसे? अभी तो आधा रात हे, अउ जाबो, चलो दूसरा घर। फेर दूसरा घर जाए। हाँ, अच्छा धान पान ला मोटरा ल धरल धरत रहय, सर्र के सीटी मार दे। फेर भागे गा, हे भगवान, का हो गे आज? आन दिन अतका चोरान, एको जगह कोनो नइ देखे, आज दूदी घांव हो गे, सीटी पर गे। फेर भागे, फेर सकलई, कइसे हो गे वा? वो सेठानी ना जाग गे रिहिस। मैं देखेंव भइया, सर्र के सीटी मार दे, तुमन पकड़ा जाहू। अच्छा करे यार, ते संघर गे, आज दू घांव बांच गेन कहा। फेर एक घर खुसरिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोर के का काम हे? चोरी करना। जइसे तिजोरी खोलत रहय, ओतकी जुवार सर्र के सीटी मारिस गा। फेर भागी। बड़े चोर कथे, "हाँ, दार में काला परी मसाला हे। अतका दिन ले हमन चोराथन, एको झन नइ जागे। अब आज तीन तीन घांव हो गे। का बात? कि जब ले नवा चोर संघरे, तब ले सीटी परत हे।" हे नी? बग्ग ले लाइट मार के देखिन गा, लाइट मार के देखिन के चोवा चंदन ददा, कंठी माला पहिरे हे, ठक ठक ले मुंडा यहाँ रोड के लिट्टी। हाँ, माला पहिरे हे, बग्ग ले लाइट मार के देखिन के घुसिया गे चोट्टा मन। कइसे? अइसने साधु रथे, लबरा गता के, अइसे की? तुलसीदास कथे, "मैं का लबारी मारे हंव?" अई, तोला पूछे ना पहिली, ते कोन अस कहिके, त का कहे ते? तुमन हरो कहिके महूं हरों कहे, हमन तो चोर हन, अउ ते साधु हस। तुलसीदास कथे, भैया, तुमन समझत नहीं। कइसे? चोर अउ साधु बात हो रे जी, त कइसे? तुमन मइनसे हो, तइसने महूं मइनसे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम में तुमन चोर बन गे हो, करम में मैं साधु बन गे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन अस कहे, त तुमन हरो, तइसने महूं हरों कहे हों भाई। मैं चोर हों कहे हों का? न साधु नहीं हों कहे हों। तुमन हरो, तइसने महूं हरों। तहूं मन मइनसे हो, अउ महूं मइनसे हों। क्या बात है सर, क्या बात है सर। त कइसे सीटी मारे? कोनो नहीं दिखिस हे, कोनो देखत रहिसे? अइसे कथे, कइसे नहीं देखे? वो तो भगवान देखत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे का का करम करबे तेला सब देखत हे, हे नहीं? बिनु पद चले सुने बिनु काना। कइसे? वो जेकर पाँव नहीं हे, अइसने कर्म करथे वो। हाथ नहीं हे, तेमे करम, आँखी नहीं हे, तेमे देखथे। वो सब करम ला, सब करम ला देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सीटी मार देंव जी, त वो देखत रहिस तब। चोरहा मन कथे, गुरुजी, कतका दिन ले चोरी करे ते सब ल जानत हे। कथे, हव, पूरा खाता लिख दे, का का चोराय हे ते। ते भले भुला जाबे, लेकिन वो नहीं भुलाय। मेरे मालिक के दरबार में।